बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 9-10 की आसान सिंधी में आखिरी नज़म हारी के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। सबसे पहले इस नज़म में हर बार की तरह तारुफ़ शायर दिया गया है। इस तारुफ़ शायर को पढ़ लेते हैं। हिन नज़म जो जोड़ींदड़ बरदो सिंधी सॼो नालो मोहम्मद रमज़ान वल्द ख़ुदा ॾिनो लाशारी आहे। हू 15 मार्च 1922 ईस्वी ते ॻोठ माकन कोरी ज़िले सखर में ॼाओ। इंजीनियरी खाते में मुलाज़िमत कयईं। संदसि शेर में सादगी ऐं सलासत आहे। संदसि शेरनि जो मजमूओ अखड़ियूं मींघ मलार जे नाले सां 1961 ईस्वी में सिंधी अदबी संगत नवाबशाह छपरायो। पाण 26 अक्टूबर 1988 ईस्वी ते हिन फ़ानी दुनिया खे अलविदा चई पंहिंजे हक़ीक़ी मालिक सां वञी मिलियो। अब इस नज़म के तारुफ़ शायर का तर्जमा कर लेते हैं। हिन नज़म जो जोड़ींदड़ बरदो सिंधी सॼो नालो मोहम्मद रमज़ान वल्द ख़ुदा ॾिनो लाशारी आहे। यानी इस नज़म के लिखने वाले बरदो सिंधी पूरा नाम मोहम्मद रमज़ान वल्द ख़ुदा ॾिनो लाशारी है। हू 15 मार्च 1922 ईस्वी ते ॻोठ माकन कोरी ज़िले सखर में ॼाओ। यानी वो 15 मार्च 1922 ईस्वी को गाँव माकन कोरी ज़िला सखर में पैदा हुए। इंजीनियरी खाते में मुलाजिमत कयईं, यानी शोबा इंजीनियरिंग में आपने मुलाजिमत की। संदसि शेर में सादगी ऐं सलासत आहे, यानी आपके शेर में सादगी और सलासत है। संदसि शेरनि जो मजमूओ अखड़ियूं मींघ मलार जे नाले सां 1961 ईस्वी में सिंधी अदबी संगत नवाबशाह छपरायो। यानी आपके शेरों का मजमुआ अखड़ियूं मींघ मलार के नाम से 1961 ईस्वी में सिंधी अदबी संगत नवाबशाह ने शाये किया। पाण 26 अक्टूबर 1988 ईस्वी ते हिन फ़ानी दुनिया खे अलविदा चई पंहिंजे हक़ीक़ी मालिक सां वञी मिलियो। यानी आप मौरखा 26 अक्टूबर 1988 ईस्वी को इस फ़ानी दुनिया से कूच करके अपने खालिक़े हकीकी से जा मिले। अब इस नज़म के अशआर पढ़ लेते हैं। हारी प्यारा जवान सघारा, मुल्क मिटी जा जीए जियारा, महल मिले थिए पाण मलाइज, मेहनत जा की मींह वसाइज, जोग भले खे साझर जोड़, खेत सां नींह निभाइज तोड़, तुंहिंजी मेहनत लाइ रंग, ॾुख वञनि थी सुख जो संग, सले सले जी कर संभार, कणी मुंहिंजा थियनि केच ख़रार। अब इन अशार का तर्जमा कर लेते हैं। हारी प्यारा जवान सघारा, यानी किसान प्यारे जवान और ताकतवर, मुल्क मिटिए जा जिए जियारा, यानी वतन प्यारे की हो तुम ज़िंदगी, महल मिले थिए पाण मलाहिज, यानी वक्त मिला है अपने आप को साबित कर दो, मेहनत जा की मींह वसाइज, यानी मेहनत की बारिश बरसा दो, जोग भले खे साझर जोड़, यानी बैलों की जोड़ी को सुबह सवेरे जोत लो, खेत सा नीह निभाइज तोड़, यानी खेतों से मोहब्बत को अंजाम तक पहुँचाओ, तुंहिंजी मेहनत लाए रंग, यानी तेरी मेहनत लाए रंग, दुख वञनि थी सुख जो संग, यानी दुख चले जाएं हों सुख के संग, सले सले जी कर संभार, यानी एक एक कोंपल की कर हिफाजत, कणी मुंहिंजा थियनि केच ख़रार, यानी एक दाने से ढेरों दाने कर पैदा। भुख बीमारी खड बचाए, तुंहिंजा गुण ज़मानो ॻाए। तुंहिंजी महिनत मुल्क जो मान, शाल जीअं तूं हारी जवान। अब इन अशार का भी तर्जमा कर लेते हैं। भूख बीमारी खड बचाए, यानी भूख और बीमारी को ख़त्म कर दो। तुंहिंजा गुण ज़मानो गाए, यानी तेरे गुण ज़माना गाए। तुंहिंजी मेहनत मुल्क जो मान, यानी तेरी मेहनत मुल्क का मान। शाल जीअं तूं हारी जवान, यानी खुदा करे हमेशा जियो ऐ किसान। आज के इस लेक्चर में अगर आपको कोई बात समझ ना आई हो या किसी लफ्ज़ का या किसी शेर का तर्जमा करना ना आ रहा हो तो आप कमेंट्स में मुझसे पूछ सकते हैं।